सर्वरक्षाकरं विभुं पार्वती हृदयानन्दं शास्तारं प्रणमाम्यहं स्वामी शरणमय्यप्पा विप्रपूज्यं विश्ववन्द्यं विष्णुशम्भो प्रियं स्तुतं शिवप्रसादनिरतरं शास्तारं प्रणमाम्यहं स्वामी शरणमय्यप्पा मत्तमाथाङ्गगमनं कारुण्यामृतपूरितं सर्वविघ्नहरं देवं शास्तारं प्रणमाम्यहं स्वामी शरणमय्यप्पा अस्मत्कुलेश्वरं देवम् अस्मत्शत्रुविनाशनं शतिलकं केरले केलिविग्रहम् आर्तत्राणपरं देवं शास्तारं प्रणमाम्यहं स्वामी शरणमय्यप्पा नीलकुण्डलधारिणं नीलाम्बरं धरं देवं वन्देऽहं शम्भुनन्दनं स्वामी शरणमय्यप्पा चापबाणं वामहस्ते रौद्रनेत्रं दक्षिणे विलसत्कुण्डलधारिणं वन्देऽहं विष्णुनन्दनं स्वामी शरणमय्यप्पा व्याघ्ररूढं रक्तनेत्रं स्वर्णमाला विभूषणं शरणमय्यप्पा भूतवेतालसंशेषं काञ्चनाद्रिनिवासनं मणिकण्ठं